Hello, assalamu alaikum and welcome to the Pavilion. मैं हूं फ़खर आलम, आप देख रहे हैं sports. Our continued coverage of the HBL PSL9 and the news out of Karachi Stadium is that Islamabad United have crossed the finish line and will now collide with Multan Sultans in the finals of the HBL PSL9. A big congratulations to all the Islamabad United fans. We're going to talk all about it, but before we do, let me bring into the conversation four former captains of Pakistan, four outstanding individuals. First up, I've got dynamic leg spinner and an opening batsman, Azhar Ali. Good evening, assalamu alaikum, Azhar. Walaikum assalam. Next up, a mystery off spinner, explosive batsman, and a professor of the game of cricket, and a struggling golfer, Mohammad Hafeez. Assalamu alaikum, good evening, Hafeez. Good to have you here, buddy. Good to see you. Next up, ladies and gentlemen, I've got the most successful test captain of Pakistan's test cricket history, leg spin bowler. Occasionally, he says that he used to bat. We still am trying to figure out, I mean, if it was his bowling that outshined or it was his batting. Misbah, good evening. Assalamu alaikum, Misbah. Walaikum assalam. Good to have you here, brother. Yeah, na? And finally, ladies and gentlemen, I have the legend himself. He is the undisputed king of all-rounders, one of the best left-handed fast bowler in the game of the cricket. And not to forget, kalakar hain, gulukar hain, fankar hain, adakar hain, और हर किस्म के कार हैं. Ladies and gentlemen, not to forget, he is also the president of the Karachi Kings and the president of Hafeez Sports, Wasim Akram. Good evening, assalamu alaikum, Wasim. Good evening, ji. Assalamu alaikum, everyone. Wasim, एक चीज तो आज मुझे तय हो गई है. I know what the strategy has to be for every team in the next PSL draft. सोच के सवाल करना. PSL draft की strategy. सोच के. सवाल तो कर ही नहीं रहा. मैं तो बता रहा हूँ आपको कि मुझे strategy समझ में आ गई है. स्ट्रैटेजी बड़ी सिंपल है. बताइए. जो भी प्लेयर कराची किंग्स छोड़े अगली टीमों को वो ले लेना चाहिए. बात तो ठीक ही है वैसे. बात तो सही है ना. We'll talk about it. You know what that is. आइए जरा मैच समरी पे नजर डाल लेते हैं दोस्तों. आज शादाब खान ने टॉस जीता था और टॉस जीतकर बॉलिंग का फैसला किया था, for which we were all a little concerned and surprised. And it did look like that it was a bad call once the Peshawar Zalmi batting started. It was Saim Ayub who played a spectacular innings, 73 off 44, and then Haris there contributing the 40 as well. Babar Azam was there with Saim but looked a little muted today. Cadmore there also putting up some important runs before a dismissal. Naseem Shah, fantastic, 3 for 30 in his 4 overs. Shadab, 1 for 35. And McCoy, 1 for 50. That's a very expensive bowling by McCoy. Now, that point, we thought 185-5. Par scored maybe a little too tedious, but then Islamabad United had a nightmare start. An absolute disaster struck the top order of Islamabad United, leaving much to be done by the lower order. And other than Guptill, everybody was kind of out of sorts in this inning chase. But then came another match-winning effort by Imad Wasim. He has risen and he is shining and prevailing. Now look at that, what he scored, that very important half-century. But it was that Haider Ali knock that really propelled Islamabad United to win this eliminator and make space and make way into the finals. Guptill there 34 and Azam Khan 22 of 17 deliveries. Saim Ayub picked up 2 very crucial wickets. He was trusted with the ball, he delivered with the ball. And then Khurram 1 for 22, Mehran 1 for 31, and Wood also picking up 1 wicket. Islamabad United winning that one by 5 wickets and heading into the finals. Both Imad Wasim and Haider Ali, ex-Karachi Kings. Wasim? जी बिल्कुल. Congratulations to Islamabad United to qualify for the final of the PSL season 9. ज़बरदस्त performance थी और in the end मैं और मिसबा बात कर रहे थे just before the show started कि जो 2 टीमों के स्क्वाड अच्छे थे जो हमें नज़र आए शुरू में हमने डिस्कस भी किया, those teams have qualified for the finals. Okay, bad luck to Peshawar. I thought at one stage when they got to 185, probably it's 80%, 75% of the Peshawar will win. And they were in control. By chasing Islamabad, they were 4 for 50 at one stage. 21 for 3 at one point. 21 for 3, and then, man, I must say, congratulations to Imad Wasim. You know, when he came out to bat, when we were watching, जब ऐसी सिचुएशन में कोई बैट्समैन आता है ना तो उसको थरथल्ली जिसे कहते हैं कि जल्दी इधर ये छिक्का चौका, ये बड़े आराम से आया, ये काम था, बिल्कुल काम. अगर आप उसकी बॉडी लैंग्वेज देखें, दैट वाज अ डेंजरस साइन फॉर पेशावर when he started. So when a player are calm, he's just waiting for his time, and that's what exactly happened.
he got 59 of 40 strike rate of 147, but it was much better inning than that जो उसके stats बता रहे हैं. जिस situation में आया, जिस तरीके से इसने partnership लगाई, फिर हैदर अली आया, उसने आके 50 किया, जिस तरीके से इस्लामाबाद ने हैदर अली को उसमें पिक किया, ओरिजिनल में पिक नहीं हुआ था किसी टीम से, इसको उन्होंने रिप्लेसमेंट ड्राफ्ट में पिक किया और उसने आते ही उनको सीधा फाइनल में पहुंचा दिया. So well done Islamabad, the owners, the management, the players, and of course the man of the match, Wasim, second man of the match in a row. Second man of the second Peaked time, at the right time. He's speaking at the right time. एक तो उन्होंने जो ये पहली होता है, ये जिसे कहते हैं ये होता है. This is platinum player दी गई थी जिसलिए पिक किया गया था इस्लामाबाद ने जो ट्रेड किया था, and he showed कि yes, he's a quality player. Absolutely. And then Azhar, that Hyder Ali innings, how do you define that? That was just absolutely fantastic. Outstanding. I think 2 चौके और 5 छक्के. You know, it's been a 29 ball 52. Amazing knock under pressure. और as a player वो under pressure थे क्योंकि पिछले साल प्लेटिनी में पिक हुए, उसके बाद परफॉर्म नहीं किया और इस ड्राफ्ट में अनपिक्ड गए और उसके बाद इतनी बड़ी स्टेज पे अभी तक इस टूर्नामेंट में नज़र नहीं आए कहीं. लेकिन इतने इम्पोर्टेंट गेम में आके इतनी क्रूशल इनिंग्स आई थिंक और यू नो ऐसे प्लेयर्स के लिए ऐसा जब स्टेज सेट हो तो बहुत अच्छी एक अपॉर्चुनिटी होती है अपने आप को मनवाने के लिए और आज उन्होंने मनवाया और बहुत ज़बरदस्त बाउंड्री क्लियर की है. यू नो जो रन रेट चाहिए था, पार्टनरशिप लगाई है और ये भी नहीं था कि हर बॉल पे हिट मार रहे हैं. ये चीज़ की थी देखने की आज कि आज सिर्फ ये नहीं है कि हैदर अली आए हैं, रन रेट ज़्यादा चाहिए और बस में मार के समटाइम वो आउट हो जाते थे. इस तरह अपना थोड़ी देर कंसोलिडेट किए, 5, 7, 8 बॉल लिए हैं, फिर बाउंड्रीज लगाना शुरू किए हैं और उसके बाद इन बिटवीन भी स्मार्ट क्रिकेट भी खेली है. सो आई थिंक ये एक दफ़ा मैं सिर्फ ये ज़रूर कहना चाहूँगा कि एक दफ़ा परफॉर्मेंस आती है फिर कंसिस्टेंसी भी आनी चाहिए. You know, अब ये नहीं है कि अब नेक्स्ट टाइम आप बस एक इनिंग के ऊपर जो है consistency at his level, he has been with Pakistan on and off from last 7-8 years if I remember. 4 to 5 4 to 5 years. So that's entirely depends on him. In him. Nobody can help him. ये कोई आपको नहीं सिखा सकता. आपको एक दफ़ा परफॉर्मेंस आपकी नज़र आ गई, आपने परफॉर्म कर दिया तो आई थिंक फ्रॉम देयर यू शुड इम्प्रूव. यू नो आपकी गेम अवेयरनेस इम्प्रूव होनी चाहिए. डिफरेंट कंडीशंस में आपको भी परफॉर्म करना. ये नहीं कि बस जिस दिन अच्छी पिच आएगी या मेरे हाथ कोई बॉलर 2-3 आ गए तो मैं उसको बस मार के तो परफॉर्म करूँगा. नो, ये वसीम के परफॉर्मेंस देखें, डिफरेंट नंबर पे डिफरेंट रोल मिला के जो रोल मिला उसी पे चलते गए एंड तक. एंड पे जाके उन्होंने एक्सेलरेट किया लेकिन उन्होंने यही कहा मैं एंड तक रहूँगा, मेरे राउंड प्लेयर खेलेंगे और उसमें देखें उनका कितना कंट्रोल था एंड तक भी उन्होंने कोई ऐसी रेडलेस शॉट नहीं मारी. बिल्कुल ऐसी है. एक बड़ी इंटरेस्टिंग चीज़ है, अभी जब ये पोस्ट मैच के अंदर इंटरव्यू दे रहे थे शादाब खान कप्तान इस्लामाबाद यूनाइटेड के, उन्होंने कहा मुझसे पूछा गया था कि मेरा मैच विनर कौन होगा तो उन्होंने कहा था कि हैदर अली होंगे मेरे मैच विनर. लेकिन उन्होंने उनको शुरू के मैचेस में बिल्कुल भी उन्होंने खिलाया नहीं उनको एंड देन जस्ट ब्रॉट हिम इनटू द टीम वेरी लेट इन द टूर्नामेंट. वाज इट अ स्ट्रैटेजी डू यू थिंक? अगर आपका मैच विनर है, आप कह रहे हैं कि मेरा मैच विनर है, मुझसे टूर्नामेंट के शुरू में किसी ने पूछा था तो मैंने कहा था वो मैच विनर होंगे. स्टार्टेड विद जॉर्डन कॉक्स, उनसे नहीं हुआ तो फिर हैदर को लेके आए उस रोल में एंड देन ही स्टार्ट प्ले. पिछला एक मैच जो उन्होंने अच्छा खेला उसमें फिनिशर एज ए फिनिशर आके उसके बाद काफ़ी इनका कॉन्फिडेंस लेवल जो बेहतर हुआ. आई थिंक क्रेडिट शुड बी गिवन टू इस्लामाबाद मैनेजमेंट और जो ओवरऑल टीम का एटमॉस्फेयर है उससे काफ़ी हौसला मिलता है प्लेयरों को. जो अक्सर जो प्लेयर हैदर अली को देखें वो इतने अरसे से कहीं भी परफॉर्म नहीं कर पा रहा था डिफरेंट फ्रेंचाइज में, तो यहाँ आके आप देखें कि उसने 2 मैच ऐसे हैं जिसमें बहुत बड़ा कंट्रीब्यूशन है उसका. विनिंग नॉक्स उसने खेली हैं. आई थिंक गुड फॉर इस्लामाबाद एंड गुड फॉर हैदर. लोकल बॉयज़ दोनों ये बड़ा एक होता है कि आप उसी फ्रेंचाइज से खेल रहे हैं जहाँ आप रहते हैं and they perform and won an important game for them. Absolutely. Martin Guptill also looking very good right on top with that innings. Now थोड़ा सा उनको भी वो tentative लग रहे थे but फिर उन्होंने साइम अयूब के खिलाफ एक बड़ा important over खेला because at that point Islamabad United in the power play was बहुत बड़ा difference था. They were really trailing at that time. Obviously they wanted to have a momentum which given in that over by Martin Guptill. Even though साइम अयूब bowled first 2 overs very well, लेकिन जो इस ओवर में अटैक किया गया पहले 2 ओवर तो साइम ने बहुत अच्छे किए और ही गिवन 2 ब्रेक थ्रूज टू ज़ल्मी, लेकिन उसके बाद जो काउंटर अटैक किया मार्टिन की तरफ से दैट वाज गुड. लेकिन मैं समझता हूँ कि ओवरऑल इट वाज लवली टू वॉच वसीम कामनेस कंट्रोल्ड इनिंग्स. लेकिन जो ओवरऑल अगर हम देखें कि मार्टिन गप्टिल का जो एक मोमेंटम था
اس کو مینٹین کرنے کے بعد وہ آؤٹ ہوئے چھٹے اوور میں, اینڈ اٹ واز لائک وی ور واچنگ دا گیم, اور ہمیں یہ لگ رہا تھا کہ شاید اس وقت دے پلینگ دس ایگزیکٹلی یونائٹیڈ وے, وچ از اوبیسلی سم ٹائم ہمیں لگتا ہے کہ ارسپانسبل قسم کے شاٹ نظر آتے ہیں. شاداب نے جیسا شاٹ کھیلا, لیکن اس کے بعد اگر میں جاؤں تو جو عماد کی کامنس تھی, he I think shown the way that how you can absorb a pressure as a professional, اور کیسے آپ رائٹ ٹائم پہ جو ہے ڈیلیور کرتے ہیں وہ پرفارمنس جو آپ سے ایکسپیکٹ کی جاتی ہے. تو آئی تھنک آل کریڈٹ ٹو عماد وسیم. یس اوبیسلی حیدر علی گیون ہم آل دیٹ پش, جو ایک ڈسٹرکٹیو بیٹسمین کے طور پر وہ کھیلا, لیکن جس طریقے سے عماد نے کنٹرول کیا پورا میچ, جو پریشر اس نے ابزارو کیا, دیٹ واز اسپیشل. Coming to Wasim, the bowling of Peshawar Zalmi. عامر جمال نے آج 3 اووروں میں 41 رن دیے, 13.66. You know, critical game, so much pressure, so important, so vital to deliver. But it was very erratic bowling that we saw on display. Yeah, it was. There was no line, there was no length. He was all over the shop. And obviously when your main bowler gets hammered, especially جس سچویشن پہ دیکھیں نا آپ, اسکور کارڈ دیکھیں, 50 پہ 4 آؤٹ تھے, اور 7واں اوور کرنے آئے یہ. پہلا اوور اس نے ٹھیک کیا, اس کے بعد 2 اووروں میں اس کو 41 ہوا, اور اس کے بعد آئی تھنک ہی جسٹ بیٹسمینوں نے اسے شاٹیں نہیں ماری, اس نے گندی بولنگ کی ہے. اب یہ بال کرنے والا تھا نئے بیٹسمین کو, 4 آؤٹ ہے, 6 پہ آیا, وہ تم بیک آف لینتھ کری جاؤ وکٹوں میں, کوئی ضرورت نہیں ہے فل کرنے کی. دیٹ واز اے ویری گڈ شاٹ بائی عماد وسیم, بٹ اگین اٹ واز ان ہز ایریا, دیٹ بال واز ان ہز ایریا. جب آپ وکٹیں لینے جاتے ہو کئی دفعہ, آپ کو یارکر نہیں کرنا. جب آپ اس طرح کے ٹوٹل ڈیفینڈ کر رہے ہیں, آپ نے وکٹیں لینی ہیں, آپ کو پتہ ہے وکٹ مل گئی, آپ نے یہ میچ جیت جانا. آپ یا فل ٹاسیں کر رہے ہو یا اس کے منہ میں کر رہے ہو, سلو بال بھی شارٹ اینڈ وائڈ کر رہے ہو. سو دس پرابلی بگ میچ پریشر. وہی ہم پیچھے میچ میں بات کر رہے ہیں, جب آپ نے پھنسایا ہوا ہے, جب آپ کے ہاتھ میں گیم ہے, تب آپ ان کو ایزی باؤنڈریز دیتے ہیں, گیم میں واپس آنے کا موقع دیا ہے, پھر اینڈ میں آپ پھر آنکھیں کھول کے کھڑے ہیں. مصباح یہی چیز رہا تھا کہ دیکھو وہ کوشش بھی نہیں کر رہے اسکور کرنے کی, 10 8 8 9 رنز بن جائے. بالکل. جو بار بار میں ایک بات کر رہا ہوں کہ دیر از نو پلان فرام آور سیمرز, کہ لیفٹ ہینڈر کھیل رہا ہے, وہ تھوڑا سا اینگل مانگ رہا ہے کہ مجھے باہر گیند دو, آپ اوور دا وکٹ کر کے کراس گیند کر رہے ہیں, تھرڈ مین بھی اوپر ہوتا ہے, اور وہاں آپ ایزی باؤنڈریز دیتے ہیں. تو یہ میری سمجھ سے باہر ہے کہ کیوں ہم پریشر بننے نہیں دیتے ہیں. مصباح یہ بلیم ہم کپتان کو نہیں کر سکتے, بیکاز بولرز ایٹ دس لیول جو پاکستان سے کھیل رہے ہیں, ان کو پتہ ہونا چاہیے ان کو کیا بولنگ کر رہے ہیں, ان کی کیا فیلڈ ہے, انہیں کیا فیلڈ چاہیے. لیکن وسیم بھائی, میں ہمیشہ کہتا ہوں, جب آپ میچ اپس کی بات کرتے ہیں, ٹیم میٹنگ کی, بولنگ میٹنگ کی بات کرتے ہیں, یو آلویز ٹاک اباؤٹ کہ یار عماد وسیم وڈتھ کو اچھا یوز کرتا ہے, یو اسٹریٹ اوے کم راؤنڈ دا وکٹ اور اس کو اسٹمپ میں بال کرنا تاکہ بالکل. تو کیوں پھر ایسا ہے کہ 3 اوور آپ ادھر سے کبھی جا رہے ہیں کبھی, اس کا مطلب ہے آپ کے کلیئرٹی نہیں ہے کہ پلان ہے کیا ان کو. جب یہ 4 آؤٹ تھے 6-7 اووروں میں, تب ان کے بولر جیسے جمال ہو گیا یا خرم شہزاد ہو گیا, انہیں چاہیے تھا کہ 1 اوور یا 2 اوور صرف 6 رن اوور چلے جائیں. پریشر ڈالتے ہیں نا اس کو. وہ جو آسکنگ ریٹ تھا وہ 10 سے اوپر جانے ہی نہیں دیا انہوں نے, کیونکہ ہر اوور میں وہ باؤنڈری لیک کر رہے تھے. بالروں نے ہر اوور میں ایک آدھا بال ایسا کیا ہے کہ جو ایزی باؤنڈری تھی. ایسے ہی ہے. اینڈ ٹاکنگ اباؤٹ بابر نے بھی جو انٹرویو دیا ہے بعد میں میچ کے, تو انہوں نے کہا کہ ہی واز ناٹ ہیپی ود دا بالرز. 10ویں اوور کے بعد یہ کسی بھی کپتان کے لیے بڑا مشکل ہے وسیم بھائی. اگر کپتان اپنے بالر کو یوں بال پھینکے ایٹ دس لیول, اور اس کے بعد وہ اس طرح کی بالنگ کرے کہ وہ نہ آف سٹمپ پہ نہ لیگ سٹمپ پہ, نہ لائک وہ جو پلان جو بھی تھا وہ پہلی مرتبہ نہیں ہوا ہوگا, بہت سی مرتبہ آپ کی میٹنگز ہوتی ہیں, بتایا جاتا ہے کہ یہ بیٹسمین کی اسٹرینتھ کیا ہے, اور ایسا کوئی ایسی میٹنگ میں نے تو نہیں دیکھی کہ انٹرنیشنل لیول یا لیگز لیول پہ نہ بتایا گیا ہو. اب بال آپ کے ہاتھ میں آ گیا ہے, اگر وہ آپ اچھی بال کو مارے تو ہم سب دیکھیں گے, لیکن ہم نے دیکھا یہ کہ وہ بالز جس میں صرف اس نے بلہ لگانا ہے, the ball was there just to connect it and get a boundary or whatever they wanted to. تو مجھے یہ لگتا ہے کہ bowlers as a professional you should be more responsible towards your job as a batsman, as a bowler. ہم بڑے آسانی سے اپنی پرفارمنس کا مدعا جو ہے کامیابی خود لے جاتے ہیں. جی ہاں. اور جو مسئلہ آتا ہے جہاں پہ رسپانسبلٹی لینی ہے, جہاں پہ ہم برا کرتے ہیں, وہ ہم کوچنگ سٹاف پہ ڈال دیتے ہیں. اور اسی طرح ایک اور چیز ہے, جب بھی کوئی بالر مار کھائے گا نا, وہ اپنے فٹ مارک کے اوپر آ کے کہے گا کہ جی ایسی وے تو گندی گیند ہوگی. فٹ مارک کی وجہ سے نہیں, وہ جہاں پہ وہ پاؤں لینڈ ہونا نا, وہاں پہ آ کے کہے گا جی ایسی وے تو جو برا بال ہونا ہے وہی اسی کی وجہ سے ہونا ہے. اٹ مینس we wanted to have a soft corner. So responsibility نہیں لیتے. اسی آنسر کا آپ کا میں کوشچن پوچھتا ہوں, اس میں وہ کوشچن یہ ہے
کہ یہ جو مائنڈ سیٹ ہے بولرز میں ہمارے ہاں یہ چینج کیسے ہوگا؟ یہ فرسٹ کلاس سے شروع ہوگا، پاکستان ٹیم میں آ کے تو سیکھنے سے رہی ہے. دیکھیں آپ جب تک اپنے کلچر کے اندر رسپانسبلٹی لینے کی ڈیولپمنٹ نہیں کریں گے کہ آپ کی برا یا آپ کا اچھا آپ کی وجہ سے ہو رہا ہے. دیر از نو ون لائک کوئی کوچ نہیں چاہے گا کہ آپ برا پرفارم کریں، کوئی آپ کا رہنما آپ کا مدد کرنے والا سپورٹنگ سٹاف نہیں چاہتا کہ آپ برے پرفارم کریں. یو نیڈ ٹو ٹیک دیٹ رسپانسبلٹی. اور میں یہ سمجھتا ہوں کہ میں نے اپنی زندگی میں یہی لرننگس کی اور آئی ایم شیور ایوری ون از کہ اگر جب تک ہم لوگ رسپانسبل اپنے آپ کو نہیں ٹھہرایا ہم لوگ کامیاب نہیں وہ کہتے ہیں تو بڑا آسان ہے کسی اور پہ ڈال کے اپنے آپ کو بچانا، بٹ اٹ نیور ورکس فار اے لانگر پیریڈ آف ٹائم. دیکھیے وہ کہتے ہیں نا پور ورک مین آلویز بلیمز ہز ٹولز کہ جی اس کی وجہ سے خراب ہو گیا تھا. اظہر لیٹس ٹاک اباؤٹ اٹ. سیمرز کی بات ہو رہی تھی بٹ ایون دی اسپنرز فرام پشاور زلمی ور ویری ویری ایوریج. مہران ہو گئے، عارف یعقوب ہو گئے، دے لکڈ ریئلی ریئلی مہران کی تو لائن ہی نہیں بنی آج تو ان کی. وہ جتنا اتنا تیز لات کے بار ایک پنجہ کرا دیا لات کے بار. It was very disappointing to see that their spinners had not done that. But just hold that thought right over there. We're going to take a break and see on the other side of the break. ملتے ہیں اس بریک کے بعد. Welcome back to the Pavilion. میں Akram. آپ دیکھ رہے ہیں Sports Hour. Continued coverage of the HBL PSL9 where the news is that Islamabad United have won their eliminator against Peshawar Zalmi. Peshawar Zalmi go home and Islamabad United now march on to the final where they'll collide with Multan Sultans. With me in the Pavilion, I've got Azhar Ali, I've got Mohammad Hafeez, I've got Misbah and I've got the great Wasim Akram. Azhar, break پہ جانے سے پہلے آپ سے بات کر رہے تھے ہم کیوں نہیں یار نبی بریک تو نہیں کی نہیں کوئی بریک نہیں. ہم لوگ بات کر رہے تھے مہران ممتاز کی اینڈ عارف یعقوب. بوتھ the spinners look pretty flat today. They didn't look the same that we were expecting them to be. نہیں بالکل. آئی تھنک کہ مہران کے انالیسز آپ دیکھیں تو 7.7 کا اکانومی ہے، 4 اوور کا ٹھیک لگتا ہے، لیکن آپ جب اتنا اچھا سٹارٹ لیتے ہیں 2 اوور میں آئی تھنک ان کو 12 رنز ہوئے ہوئے تھے. اس کے بعد ٹیم بھی دوسری انڈر پریشر ہے، بہت زبردست انہوں نے آؤٹ کیا، پاور پلے میں اچھی بالنگ کر لی، ٹف جاب آپ نے کر لی ہے. اب آپ کے ہاتھ میں چیزیں ہیں. اس کے بعد آپ ایک بال وائڈ کر دیتے ہیں چوکا، فرام نو ویئر بیٹسمین کو کوئی ایفرٹ نہیں کرنی پڑتی. جو 2 اوور کے بعد والی بالنگ ہے نا، 2 اوور کے بعد تو وہ بالکل آئی تھنک اس وقت تک واز آل گڈ، بالنگ ریئلی ویل. پھر تیز بال کرتے ہیں، ان کو پتہ ہے میں اسٹمپ سے باہر جاؤں گا تو مجھے رنز پڑیں گے. ابھی بالکل یہ ان کا سیکنڈ لاسٹ بال تھا، یہاں پہ رن ریٹ چڑھنے ہی لگا تھا. آپ نے بالکل منہ میں ان دا سلاٹ بال کیا. آپ نے اس ٹائم پہ سنگل دینا ہوتا ہے بیٹسمین کو. ایکسپیرینس بالر ہمیشہ ایسا کرتے ہیں کہ جب باؤنڈری پتہ ہے کہ باؤنڈری سے ہی میرا اوور خراب ہو سکتا ہے، دے گیو اے سنگل. ایسی جگہ بال کرتے ہیں کہ 1 رن بن جائے، باؤنڈری نہ لگے مجھے. آپ نے بالکل سلاٹ بال کی ہے وہ پاس کو موو کر سارے اس نہ ان کا صرف باقی بالروں نے بھی آج تقریباً سارے نے ایسے ہی کیا ہے کہ جہاں پہ پریشر بلڈ ہونا شروع ہوا ہے ہاتھ میں رکھ کے پلیٹ میں رکھ کے ان کو چوکے دیے. اور وسیم عارف یعقوب کی بالنگ آپ کو کیسی لگی آج؟ انہوں نے آپ کی مسبہ سے کوشچن آپ سے پوچھ رہا ہوں، یہ سوال آپ سے ہی میں نے پوچھا ہے، آپ ہی اس کا جواب دیں گے. عارف یعقوب کا بتائیں ہمیں، اسی لیے پوچھا ہے آپ سے یہ سوال. ان دے دیو جواب آئے نہیں لیگ اسپنر عارف یعقوب کی پرفارمنس نہیں لیگ اسپنر تو لیگ اسپنر ہی جواب دے گا نا. ہاں یہ بات حفیظ یہ اس پہ ہاتھ ملائیں. اس کی وکٹیں زیادہ ہیں. اچھا ویسے بھی ابھی بریک نہیں ہے تو اس نے کبھی بھی نہیں کہا کہ آپ مجھے لیگ اسپنر کے طور پہ انٹروڈیوس کرنا ہے. آپ نے آج مجھ سے جو ہے زبردستی کہا ہے کہ آپ کو میں آئندہ سے زندگی میں لیگ اسپنر کے طور پہ انٹروڈیوس. عارف یعقوب کی بھی جو بات ہے وہی کہ اس کنسسٹنٹ جو لینتھ ہے وہ کنٹرول نہیں. 2 باؤنڈریز پہلے اوور میں لگی. یہ دیکھیں ایزی بال تھا بیک فٹ پہ اور اس پچ پہ. اور یہ بھی اب اعظم جیسے بیٹسمین کو اگر یہ آدھی پچ پہ ماریں گے تو پھر آپ کو مشکل ہی روکنا. یہ بال بھی ایون اماد سے بھی ایک چوکا بالکل. یہ دیکھیں فل ٹاس آف اسٹن کے باہر. آپ کو پتہ ہے کہ وہاں پہ ایک فیلڈر آپ کا سویپر ہے اور ذرا سی لگے گی تو چوکا ہے. تو اوور آل جب تک یہ اچھے بال آپ کے اس وقت تک ورک نہیں کریں گے جب تک آپ کی کنسسٹنسی نہیں ہوگی. 10 کی بھی ایوریج اگر ایک باؤنڈری بال آپ کر رہے ہیں اٹ مینس کہ پریشر بلڈ نہیں کر رہے. اور اتنا اچھا پلیٹ فارم آپ کے پاس ہو، 4 وکٹیں آپ کو ملی ہوں تو وہاں پہ آپ کو چاہیے تھا کہ 15 تک لے جاتے ریکوائرڈ رن ریٹ کو. تھوڑا مجھے یہ لگا ہے کہ آج خرم شہزاد کو ارلیسٹ نہیں ڈالا گیا بالنگ کرنے کے لیے، جو مجھے تھوڑی سی فیل ہوئی. یا عارف یعقوب تو ٹھیک ہے لیکن خرم شہزاد کو اگر آپ دیکھیں تو بہت ہی زیادہ
ان کے 4 اوور پورے بھی نہیں ہوئے. ہی واز بولنگ ویل, لیکن ان کو رائٹ یوٹیلائز نہیں کیا جو میں نے دیکھا وہاں. جی بالکل صحیح. بات کر لیتے ہیں پشاور زلمی کی بیٹنگ کی. سائم ایوب لکڈ ریئلی گڈ ٹوڈے. وسیم, I mean, great innings by the young gun. He's future for Pakistan cricket in all the formats. 73 or 44 strike rate of 165. I mean, he played some trademark shots. ایک جو اس نے ماری تھی دیکھے بغیر, جو کیا کہتے ہیں اس کو انگلش میں, No look shot. no look shot, and he never looked back. Look at that shot. This is not an easy shot to play. This is special talent, and that's what best of the day for me. A proper shot, average bowling down leg side, fine leg up, but credit to Sam Ayub. He'll be very disappointed today because اتنی اچھی knock کے بعد اس کی team didn't cross the finish line, but overall a very important innings for himself as well as a batter. جی ہاں, 165 کے اسٹرائک ریٹ سے آج انہوں نے بلے بازی کی ہے, and that's great to see. This guy is, you know, again a lot of promise for Pakistan. Inshallah he's going to go places for Pakistan. He is definitely, and not only that, Wasim, he is a proper utility player. We know he bowls really well and he fields really well. He's a gun fielder, جو کہ پاکستانی کے بارے میں بڑا کم کہتے ہو. جی کہ کمپلیٹ یونٹ ہے, ہر ڈپارٹمنٹ کے اندر جو ہے, ہی از اے کمپلیٹ یونٹ. سو ہماری بہت ساری دعائیں ہوں گی سائم ایوب کے لیے. محمد حارث نے آج 40 رن گاڑے ہیں 25 گیندوں پہ. حفیظ, you must be happy about that. He batted well کیونکہ بابر اعظم ہمیں دیکھا آج کہ شاید وہ تھوڑا سا اپنے آپ کو پھر روک گئے, حالانکہ جیسے ہی سٹارٹ ملا تھا سائم کے تھرو, اگر یہ بھی کنٹینیو کرتے. لیکن اینی وے وہ آؤٹ ہونے کے بعد جب بھی آئے تو انہوں نے آگے بڑے شاندار شاٹ کھیلے. اٹیکنگ زون اپنا جو ہے وہ دبا کے رکھا بالر کے اوپر, اور بالر بالکل پریشر میں آئے. کچھ بال ایسے تھے جو یہ ان کا ٹریڈ مارک شاٹ ہے, آف اسٹمپ کی وڈتھ یہ جانتے ہیں, لینتھ بال کو پک کر کے مڈ وکٹ پہ اچھا کھیلتے ہیں. تو کچھ بال ہوتے ہیں T20 میں آپ کو ملتے ہیں, بٹ جس طرح کے پریشر میں یہ پورا ٹورنامنٹ کھیلے ہیں, اس جگہ سے واپس آ کے اس طرح کے اننگس کھیلنا, ایک امپیکٹفل اننگس کھیلنا, وہ اسپیشل, ویری گڈ. پچھلی اننگ میں بھی ان کو, پچھلے میچ میں بھی ایک سٹارٹ ملا تھا, بٹ دین اگین ہی گاٹ a very good ball and they got dismissed, and that was that. But let's talk now about, ہم اماد وسیم کی بات کریں. Hero of the day for Islamabad United in 3 consecutive games. He has been their match winner. Though it was his batting today, which was calm, composed, very well calibrated, but let us not forget how important he was with the ball. Because جب پشاور زلمی نے ایک دفعہ ٹیک آف مارا تو لگ تو یہ رہا تھا کہ یہ 200 کا جا کے ٹارگیٹ بتائیں گے, but he bowled very well, Wasim, just on the spot, right? Because look at his economy today, 5.75, where everybody else conceded a lot of runs. He kept things simple. Yeah, he came into his form. Experience تو اماد کو بہت ہے, ہم سب کو پتہ ہے, اور بڑا زبردست بولر ہے ایٹ شارٹ آف فارم میں وائٹ بال کا, اور جو فارم میں آیا ہے, پیک پہ آیا ہے, بیک اینڈ آف دا ٹورنامنٹ آیا ہے, اور ناک آؤٹ میچز میں اس نے آ کے مین آف دی میچز لیے ہیں, 3 مین آف دی میچز لیے ہیں. اب اس کی بیٹنگ دیکھیں, لاسٹ جو 5 اننگس تھی اس کی شروع میں, اس میں اس کا 14 رن تھے, 2 کی ایوریج تھی, اور اگر آپ لاسٹ ریسنٹ 3 اننگ دیکھ لیں, 93 رنز ایوریجنگ 93. So that shows کہ he's peaked at the right time. جو کسی بھی ٹیم کو ایسے ٹورنامنٹ میں چاہیے ہوتا ہے کہ اس کے مین پلیئر فارم میں آ جائے, جہاں میٹر کرتے ہیں, جہاں ناک آؤٹ اسٹیج ہے. اور ان کے لاسٹ 3 میچ تینوں ناک آؤٹ ہی سمجھ لیں. لاسٹ کا راؤنڈ گیم تھا وہ بھی مسٹ ون تھا, اور پلے آف میں تو پھر and then the final itself has to be وہ. اماد وسیم کی bowling دکھاتے ہیں آپ کو. Misbah, what was he doing differently than all the other spinners today? What was Imad Wasim's strategy? I think جو ہم بات کرتے ہیں ایکسپیرینس تھے, ان کو پتہ تھا کہ پچ ایسی ہے, اس پہ وکٹ ٹو وکٹ میں نے بال کرنا ہے, رائٹ ایریا کو ہٹ کرنا ہے, اور گندے بال نہیں کرتے. جو سب سے امپورٹنٹ چیز ہے, دیکھیں بیک آف لینتھ ہے, بیٹسمین کو خود مارنا پڑتا ہے. کوئی ایسا بال وہ ایزی دے نہیں رہے. لیفٹ ہینڈر سامنے تھا تھرو آؤٹ ان کے سارے اوورز میں, بٹ سیم کو تھوڑا سا بھی انہوں نے روم نہیں دیا. بیک آف لینتھ مار کے پچ پہ کرتے رہے بال, اور یہ دیکھیں وہ کوشش کر رہے ہیں کہ کسی طرح وہ گیند کے نیچے گھسیں اور اس کو ماریں باہر, بٹ اماد نے الاؤ نہیں کیا ان کو یہ شاٹ کھیلنے کے لیے. آئی تھاٹ, مجھے لگا کہ تھوڑا سا ان کو آج لے کے بھی تیسرے نمبر پہ آئے ہیں. پہلے فاسٹ بالر کو اوور کرایا, حالانکہ دونوں بیٹسمینوں کے اگینسٹ اگر وہ جیسے نیا بال کرتے ہیں کوڈ ہیو بین مور افیکٹو, بٹ اسٹل ایک سٹارٹ کے بعد بھی انہوں نے بہت زبردست کنٹرول کیا.
हुनैन शाह आज तो भी टीम में थे, आज भी उनसे कोई ओवर नहीं करवाया गया, इसकी कोई खास स्ट्रेटजी थी इस्लामाबाद यूनाइटेड की? शायद उनको ट्रस्ट नहीं हुआ, लेकिन मैं समझता हूँ कि ओवरऑल हुनैन ने बॉलिंग अच्छी की है इस टूर्नामेंट में। मैं वही कह रहा हूँ, लेकिन आपने जो लफ्ज़ इस्तेमाल किए उनको ट्रस्ट नहीं हुआ। एज ए कैप्टन सम टाइम आप ट्रस्ट नहीं करते किसी ऐसे यंगस्टर के ऊपर, क्योंकि इनके बाकी बॉलर इनके पास मौजूद थे, करना चाहिए था। इनकी जगह किसी बैट्समैन को आज खिला लेते। नहीं देखें, आप सोचते मैच से पहले आप कुछ और सोचते हैं, लेकिन मैच के अंदर कोई पोजीशन ऐसी बन जाती है। लेकिन मैं समझता हूँ कि हुनैन के लिए मैं सिर्फ ये कहूँगा, हुनैन एंड मैनी अदर जो यंगस्टर्स खेले हैं, प्लीज़ वर्क ऑन योर फील्डिंग, वर्क ऑन योर फिटनेस, बिकॉज आपके इन दोनों इश्यूज़ की वजह से यू विल अंडरस्टैंड कि आपकी शायद बॉलिंग थोड़ी बेहतर हो, शायद आप बैट्समैन भी थोड़े बेहतर हो, लेकिन इफ़ यू आर नॉट अ गुड फील्डर, यू आर नॉट अ गुड एथलीट, you will never play at highest level. You become a liability on any team, no matter how good you are with the ये bat. सिर्फ ये हुनैन वगैरह के लिए नहीं, ये सारे जो यंगस्टर्स आ रहे हैं या खेलना चाह रहे हैं PSL में पाकिस्तान से दूसरी लीगों में, guys, without fielding doesn't matter how good you are, they won't pick you. McCoy की बात कर लेते हैं। आज we were talking कि जी बड़े ज़बरदस्त हैं, उनका चेंज, पेस बड़ा अच्छा है। Other day he bowled well. He bowled really well, but today he was taken away for 50 runs. This is T20 cricket, isn't it? Yeah, bad day for him in the office, I guess. Yes, but in contrast to that, Naseem Shah, so happy for Pakistan. 3 wickets he picked up. Not just today. Yeah, I think the minute he came back after his injury, पूरे tournament में very impactful bowling he very impactful, जैसे हफीज ने कहा, good areas, good swing, good pace, good rhythm, and that's a good sign for him as a young cricketer, and of course for Pakistan as well. अभी वर्ल्ड कप आ रहा है, उससे पहले काफ़ी मैचेस हैं, 5 मैचेस के 4 आपके न्यूजीलैंड से हैं, फिर इंग्लैंड से हैं 4 T20 मैचेस in England, and then I think also you playing 3 games against Ireland, that too in England. But yeah, 3 for 30 in 4 overs, जबकि बाकी bowlers को मात के अलावा 10 से ज़्यादा रन हुए, तो it's a great performance. Yeah, overall, and then those very important 3 wickets that he took. आज विकेट बहुत अच्छा था, इतना स्विंग भी ज़्यादा आज नहीं मिला, इसके बावजूद 3 क्रूशल विकेट्स, फिर इकोनॉमी रेट अंडर 8 रखना 7.5 का ओनली, आई थिंक इट वाज अमेजिंग स्पेल, क्योंकि यही डिपेंड करता था इन्हीं के स्पेल पे कि 200 ज़ल्मी 200 करती है या उससे नीचे रहती। तो आई थिंक के बीच में भी जो ओवर किए या स्टार्ट में किए, उसमें उन्होंने किसी भी ओवर में ज़्यादा रन एक्स्ट्रा नहीं दिए, बल्कि ऑलवेज पुल्ड बैक विद द विकेट, and that's what a captain wants from your match. स्लोअर वंस को बड़ा अच्छा यूटिलाइज किया, जो कि ज़ल्मी की तरफ से देखा ही नहीं कि उनके फास्ट बॉलर्स ने बहुत कम स्लोअर वन किए। बिल्कुल ऐसे ही है। ऑलराइट दोस्तों, इसके साथ ही हम लेंगे एक वक्फा, वक्फे के बाद पैकेजेस आपका इंतजार कर रहे हैं। देन योर फेवरेट सेगमेंट #AskThePavilion. See you on the other side. All right, welcome back to the Pavilion. मैं Akram, आप देख रहे हैं Sports. Our continued coverage of the HBL PSL9, and the news out of Karachi is that Islamabad United have won the second eliminator, defeating Peshawar Zalmi, who are now out of the HBL PSL9, and Islamabad United now will clash with Multan Sultans in the final day after tomorrow. But right now, we are in the Pavilion. I've got 4 outstanding gentlemen here with me. I've got Azhar Ali, I've got Mohammad Hafeez, Misbah and the great Wasim Akram. And with that, it's time for your favorite segment, #AskThePavilion. और इसका सिलसिला शुरू करते हैं। सबसे पहले जनाब अरमगान खान, आपका एक्स हैंडल है खानर मगान। आप कह रहे हैं दिस इज बीइंग ब्रॉडकास्ट राइट नाउ आफ्टर द मैच व्हिच पीपल वांट टू सी, बट बेशरम ए स्पोर्ट्स शोइंग एड्स। इतने एड्स तो PTV भी नहीं दिखाता था। व्हाई डू यू शो सो मेनी एड्स? जनाब प्रेसिडेंट ए स्पोर्ट्स जवाब दीजिए। मेरी गल कर रहे हो, यू आर द ओनली प्रेसिडेंट। उस दिन एक्सप्लेन कर चुके हैं उसकी रीज़न क्या है, एड्स क्यों दिखा रहे हैं, बट ऑब्वियसली समझ नहीं आती, इनको पैसे भी नहीं लगाने और चीज़ भी नंबर 1 चाहिए। इसको एक दफ़ा फिर समराइज़ कर दें, चूँकि यहाँ पर पाकिस्तान में आप लोग केबल के ऊपर देख रहे होते हैं, बहुत सारी जगहों पे केबल फ्री आ रही होती है, बहुत सारी जगहों पे एक नॉमिनल फ़ी होती है 300-500 रुपये, वट एवर द फ़ी इज़। नाउ दुनिया भर में सब्सक्रिप्शन होता है स्पोर्ट्स चैनल्स का, एंटरटेनमेंट चैनल्स का, दुनिया भर में। पाकिस्तान के अलावा मोस्ट अदर कंट्रीज़, वहाँ पर आपको पैसे देने पड़ते हैं। एक चैनल लेना है उसके $20 अलग देने हैं, एक और चैनल लेना है उसके $30 फॉर इंस्टेंस आपने अगर ऑस्ट्रेलिया में फॉक्स का पैकेज लेना है जिसमें सारी स्पोर्ट्स चैनल भी आए, नेशनल ज्योग्राफिक भी आए, प्रोग्राम एंटरटेनमेंट भी है, दैट्स अबाउट $200-220 अ मंथ। एग्जैक्टली, तो वहाँ पर आप $220 देते हैं तो आप इतना एड्स फ्री जो है देख सकते हैं स्पोर्ट्स के मैचेस लाइव। यहाँ पर ये राइट्स यानी कि ये जो नशरियात के हकूक़ हैं, ये ई स्पोर्ट्स ने ख़रीदे हैं पाकिस्तान क्रिकेट बोर्ड से
अरबों रुपए में, एंड अनफॉर्चुनेटली जो हमारे पास मैच का ही टाइम होता है जिसमें वो पैसे जो दे रहे हैं हम पीसीबी को उसको रिकवर करना है और उस पर कुछ मुनाफा भी कमाना है. सो इसलिए बदकिस्मती से हमारी कोशिश, अगर ये बिजनेस मॉडल डिफरेंट होता तो हम आपको बगैर एड्स के दिखा सकते. दिस इज द ओनली रीजन व्हाई इट हैज टू बी डन दिस वे. ज़रार सईद, ज़रार 2 आपका एक्स हैंडल है. ज़रार सईद, आपने हमें वसीम अकरम की जवानी की एक तस्वीर भेजी है जिसमें वो आपके साथ गालिबन खड़े हैं और उन्होंने ऐनक पहनी हुई है, रीडिंग ग्लासेस लगाए हुए हैं और टाई भी पहनी हुई है. एंड उसमें आपने कहा है, फखर भाई प्लीज आस्क वसीम अकरम when will he take responsibility for inspiring this ridiculous hairstyle in the 90s? Because of him we all looked like, आगे जो लिखा है मैं बोल नहीं सकता, यहाँ पे उन्होंने सिंबल दिया है, he must apologize to an entire generation. जो लड़कियां फंसनी होती थी वो भी नहीं फंसी. 1994 बिलो की तस्वीर. इंसाफ की जरा अभी दिखाना प्रेजेंट तस्वीर. इनकी प्रेजेंट तस्वीर वही तो दिखा दे मुझे जो अभी पुरानी वाली लगाई. पुरानी वाली तो ये उनकी, ये देख लें आप, ये काट लो पाए ना. पाए ना, लो. अच्छा, ये नहीं आपके साथ हैं, देखें ज़रार. ये अगर क्लोजअप करके दिखाएंगे कैमरामैन तो साहब, मुश्किल काम दे दिया आपने कैमरामैन को. ये इनकी तस्वीर है और ये मेरी है. मेरा नहीं ख्याल बेटा तेरा हेयर स्टाइल फर्क नाल की फर्क पैना सी तेनू. बट अगर आप चाहते हैं ज़रार तो मैं अपोलोजाइज करता हूँ कि वाकई वो पता नहीं हेयर कट कहाँ से आया था. यूजुअली मेरे लंबे बाल होते थे. दैट वाज वेरी रैंडम. बट मेरा नहीं ख्याल आपको फर्क पड़ना था वैसे बालों से, बिटवीन यू एंड मी. मतलब आप क्या कह रहे हैं कि खवातीन की कोई इनकी तरफ तवज्जो नहीं होती इन बालों के साथ? बालों से थोड़ी ना काम होता है. वही गिफ्ट ऑफ द गैप. इट इज एब्सोल्युटली. ऑलराइट जनाब, आगे चलते हैं. बहुत सारे सवालात हमारे पास आ रहे हैं. एंड हियर इट इज. Algento Asmo _92, आपका सवाल है, what was the intention of Islamabad think tank playing Hunain Shah and not getting another batter when they were not gonna let him bowl? Tactical error or poor captaincy? हफीज, हमने बात की है कि he was in the right reason, लेकिन उनके कैप्टन को लगा कि शायद कोई ऐसी सिचुएशन नहीं बनी जहाँ पे उनको बॉलिंग करवा सके, which is fine. और आप तो देखो ना, आप जब जीत जाते हो तो सब चीजें छूट जाती हैं. I suppose that's what emerging तो खिलाना है ना. मोहम्मद हारिस है, हारिस _ हुमायूं, आपका सवाल है, probably Amir Jamal's focus was on celebration after wicket. That's why he forgot to do the important task, how to bowl during the 18th over. Legends' focus was always on performance, but this generation is more focused on celebrations than performances. जी मिसबा, मोहम्मद हारिस हुमायूं इनका एक्स हैंडल है, जवाब दीजिए इसका. आई थिंक कि हमने बार बार इस चीज़ पे बात की है कि ऑब्वियसली आपकी जो मेन जो जॉब है वो यही है कि आपने परफॉर्मेंस करनी है. और आज जब मैच आपके हाथ में आ गया तो उसके बाद ये ज़रूरी नहीं कि उस ओवर पे मैच हाथ से गया. उससे पहले मेरे ख्याल में वंस अ टीम इज़ 4 डाउन अंडर 50 या 50 रन्स पे और आप आखिरी 3 ओवरों तक मैच को ले आते हैं तो इट मीन्स यू हैव ऑलरेडी लॉस्ट द गेम फ्रॉम दोज 7th ओवर टू 17th ओवर. वो उस टाइम पे आगे आप मैच को बनाएं या वो बड़ा मुश्किल है. उन इन बिटवीन ओवर्स में आपने मैच जो अपने हाथ से वो आपके हाथ से निकल गया. राइट जनाब. HZQ, उन्होंने ये बात नहीं की, उन्होंने जो बात की आई थिंक वाज डिफरेंट, बट ओके दैट्स द आंसर दैट यू गेव. उन्होंने बात ये किया ना कि सेलिब्रेशन पे उनका जो है वो फोकस. देखिए वो हम उसको क्रिटिसाइज़ करना सेलिब्रेशन पे, मुझे लगता है कि फिर बाकी जो जिन्होंने पहले ओवर किए हैं वो भी उसमें शामिल थे, वहाँ पे उन्होंने काम खराब किया. ऑलराइट जनाब, HZQ आपका एक्स हैंडल है, द गुड सोल HZQ. माय क्वेश्चन इज, Wasim Akram has most wickets for Pakistan, 916 सारी मिला के जो आपकी इंटरनेशनल विकेट्स हैं, while Fazal Mahmood has only 139 wickets. Why are most wicket awards not named after Wasim Akram? Nothing against or disrespect for Fazal Mahmood. Well, that's a good point actually. I think इसमें विकेट्स का ताल्लुक नहीं है, इसमें ताल्लुक है कि पाकिस्तान की क्रिकेट जब शुरू हुई थी, जब पाकिस्तान बना था, तो फजल महमूद was the guy who went to England
won the first test match I think for Pakistan in Right. 1950 mid 50s में I think 12 विकेटें ली थी इन्होंने ओवल में. तो उन्होंने पाकिस्तान क्रिकेट की जो फास्ट बॉलिंग थी पाकिस्तान की इनसे बुनियाद रखी थी, इनसे शुरू हुई थी. एंड आई एग्री विद क्रिकेट बोर्ड के नाम ऐसे ही खान मोहम्मद साहब हो गए, ये हो गए, ऐसे लोगों के नाम आने चाहिए. बैटिंग में that's very big of you. You know, to but say that's that, what it Wasim, is. But you do have 916 wickets for Pakistan. My turn will come someday. I'm okay with it. All right, fair enough. Asad 109, आपका X handle है Asad 1094. Mohammad Hafeez, you all talk about the importance of first class cricket, but the last first class season was played with limiting each innings to 80 overs per side. Hafeez was director at that time. If I am not wrong, how do you see that development? जवाब दें. जी वो मेरा ही डिसीजन था एंड आई टोटली रिस्पॉन्सिबल फॉर दैट. और मैंने वो क्यों किया था, इसकी एक थोड़ी सी लंबा टाइम चाहिए, मैं उसको यहाँ पे शायद मुश्किल हो जाए, लेकिन इन टोटल मैं यही कहूँगा कि दैट वाज अ राइट डिसीजन. क्योंकि पाकिस्तान की क्रिकेट एक डल तरीके से खेली जा रही थी फर्स्ट क्लास में, जहाँ पे एक टीम 700 करती थी पहली इनिंग में, दूसरी इनिंग 600 पे ख़त्म होती थी और मैच टोटल ड्रॉ हो जाता था. 80 ओवर आइडिया वाज ऑल अबाउट टू ब्रिंग दैट एनर्जी इनटू द प्लेयर्स दैट दे शुड प्ले मोर अग्रेसिव क्रिकेट इन द फील्ड. और 80 ओवर के बाद 250 ओवर बच जाएंगे जहाँ पे टीमें रिजल्ट ओरिएंटेड क्रिकेट खेलेंगी, ना कि डल क्रिकेट खेलेंगी. सो दैट वाज द आइडिया बिहाइंड इट कि 80 ओवर और 80 ओवर के इनिंग्स के बाद वो जो तीसरी और चौथी इनिंग्स है वो भी खेली जाए और उसमें इंटेंट जीतने का है और एग्रेसिव क्रिकेट खेलने के लिए जो है वो फोर्स किया जाए. तो ये सारा आइडिया था, लेकिन इसकी बहुत लंबी डिटेल है. आई विल टॉक ऑन दिस ऑन अ लेटर स्टेज इंशाल्लाह. All right, fair enough, right. Shehroz, cricket fan _777. We have seen Babar as Pakistan cricket team captain, and here again in pressure situation, Babar's captaincy is a question mark. We all know Heather's struggle against leg spin and not using Saim against Imad are questionable decisions. Thoughts? Azhar, I think thoughts? ये तो बात सही है. Let's not comment on Babar's, captaincy skills or not, but on the given game right now, let's talk about these two decisions. नहीं, बिल्कुल एक चीज़ तो सही, साइम को बिल्कुल वो ओवर जो गप्टिल हैं वो उन्होंने जो उनका तीसरा ओवर था उसमें स्कोर किया, 22 रन का ओवर गया. ज़रूर वो बाबर के माइंड में होगा, लेकिन जब वो आउट हो गया था उसके बाद पावर प्ले के बाद उसको ओवर ज़रूर कराना चाहिए. स्पेशली इमाद को जो मिस्ट्री स्पिन है या जो गूगली है वो इतनी समझ नहीं आती, और आज देखा है कि साइम का बॉल गूगली भी अच्छा हो रहा था. तो आई थिंक कि वहाँ पे उसका चांस लेना चाहिए था, शायद वो विकेट ले लेते या एक क्वाइट ओवर करके ज़रूर जाते. लेकिन येस, बाबर का थोड़ा सा इराया जब नॉकआउट स्टेज आते हैं, कोई टूर्नामेंट बड़ा नहीं जीत सके अभी, लेकिन आज मैं समझता हूँ सिर्फ कप्तानी का फॉल्ट नहीं था. आई थिंक कि बॉलर्स बड़े कंप्लेसेंट नज़र आए उनके. आरिफ याकूब को तो ओवर कराया, वो कर नहीं सके. 2 ओवर कराए, इवन जब हैदर भी खेल रहा था, बट वो बॉलिंग कर नहीं सके राइट एरिया में. All right, that's it. All right, fair enough. I've got a lot more questions coming in, but we are short on time. So, do you want to take any more questions, Wasim? Yeah, we can. All right. Yeah. With that, we're going to take another break here. When we come back, there's more on the other side. Stay with us. Welcome back from the break. You're watching the Pavilion. I'm Akram. With me, I've got Azhar Ali, Mohammad Hafeez, Misbah and the great Wasim Akram. और दोस्तों, इसके साथ ही प्रोग्राम अपने आखिरी हिस्से में पहुंच गया. तो आइए सबसे पहले जरा लीडर बोर्ड पे नजर डाल देते हैं, क्योंकि the leader board has been absolutely fantastic for us. This is where our experts have been making predictions. Look at Misbah sitting there with 21 points, really ahead of everybody. Wasim Akram is now at number 2 position, looking really good with 16. He has equalized with Azhar Ali, who has gone down the table at number 16 because of his absolutely horrendous predictions in the last 4 games. And Mohammad Hafeez has also gained a little bit. He's now just 1 point behind Azhar Ali. Of course, Mohammad Hafeez was dragged down because of the outstanding performance of Lahore Qalandars. After that, he's just not been able to recover. That's your leaderboard this evening. Ji Hafeez. जब से ये प्ले ऑफ शुरू हुआ है 3-3 है. प्ले ऑफ की 3-3 है. ये जिस तरह इमाद फॉर्म में है ना, राइट. मैं भी नॉकआउट स्टेज का प्लेयर हूँ. मेरी प्रेडिक्शन भी नॉकआउट स्टेज वाली है. भाईजान नॉकआउट पहुंचोगे तो जीतोगे. नहीं, वो तो मैं पहुंच ही जाऊंगा, पहुंच ही गया था ना. बट एनीवे, सो गाइस, जो फाइनल है हमारा परसों, उसमें एक दफ़ा फिर आपको प्रेडिक्शन करने का मौका मिलेगा, आखिरी दफ़ा इस HBL PSL9 में. एंड आफ्टर दैट वी आर गोइंग टू award the winning award. Winning award उस दिन मिलेगा ना. Winning award has to be given on live TV. He doesn't know what's happening. No, I know exactly what's happening, because guess what? I selected the award.
You did? Yes, All not right. everything is done by the दे दो अभी से president मिसबा of को। eSports. नहीं भाई, वो तो फाइनल वाले दिन देंगे ना, सारा ग्लैमर होगा उस दिन, सारा माहौल यहाँ पे बहुत अच्छा होगा, आपको पता है। तो उसके मुताबिक करेंगे, खुशी का दिन होगा, हम लोग आज़ाद होने वाले हैं इस जगह से। हमेशा की तरह बॉल ना सुटना प्लीज़, ਤੁਹਾਡੀ ਮਿਹਰਬਾਨੀ। अजहर को दे दें वैसे, हाँ जी, अजहर को दे दें। ये चले इसकी कमेटी बनाते हैं ऑफ एयर और उसके ऊपर फिर फैसला करते हैं। एंड विद दैट जेंटलमैन, थैंक यू वेरी मच अजहर, यू बीन एब्सोल्युटली फैंटास्टिक। थैंक यू for being such a sport and for all the breaks. We truly appreciate it. अजहर को देख के वो याद आता डुबिया गाना। पूरा सुनाए, पूरा सुनाओ यार। देखो या तो पूरा सुनाएं या ना, ये शुरू ना करें, पूरा सुनाएं। नहीं आता है। नहीं, जितना भी proper ये नहीं, अब पूरा सुनाना पूरा पड़ेगा। सुनाना पड़ेगा। हमें तो नहीं याद आगे आया। पीछे मेरे को आंदा ही नहीं कोई। नहीं तो हमें याद ही नहीं, हमें YouTube याद ही पे नहीं दिखा आ रहा। दूंगा। आपको याद आया, हमें नहीं आ रहा। हाँ, लेकिन मतलब यार मिसबा it should be full. तुम जो टीम तुमने पिक की है ना वो सुना देगी तो। देखिए मैंने कहा था मैं रॉन्ग प्लेइंग 11 ने सेलेक्ट किया, तो मैं जल्मी के साथ जाऊंगा। नहीं, आपकी कौन सी थी? जल्मी तो नहीं, कौन सी प्लेइंग 11 आपकी? मैंने लिखी भी है। अच्छा यार, ये बाद में ऑफ एयर में आप लोग बाबर को जाके दिखाऊंगा। Alright, thank you Hafeez, thank you very much for your outstanding input on all the golfing matters that we discussed on the show. Thank you. And Misbah, thank you very much for your great, delightful insight into leg spin bowling. And Sadre Sadur, आपका बहुत शुक्रिया for all your insight and for consistently ensuring that you keep me distracted by throwing that ball towards me. And with that, I'll say, all I can say is tonight I can definitely say congratulations to Islamabad United. Better luck next time for Peshawar Zalmi. And Pidi Pulchune Pulchun ke Pidi Tikare Tikar ke Pidi Pulchune. Good night.